ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग संध्या तिवारी के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। केंद्रीय गृह मंत्रालय ह जम्मो राज्य अउ केंद्र शासित प्रदेश मन ल कहे हे कि तिहार के दौरान कोविड नियम के कड़ाई ले पालन होना चाही। ग्रामीण क्षेत्र मन म स्वामित्व योजना के तहत आबादी भुइयां म रहवइया संपत्ति मालिक मन के ड्रोन के माध्यम ले सर्वे करे जाही। अउ प्रदेश के ग्राम पंचायत मन म 2 अक्टूबर ले ग्राम सभा मन के आयोजन करे जाही। अब समाचार विस्तार ले। केंद्रीय गृह मंत्रालय ह जम्मो राज्य अउ केंद्र शासित प्रदेश मन ले कहे हे कि तिहार के दौरान कोविड नियम के कड़ाई ले पालन होना चाही। केंद्रीय गृह सचिव अजय भल्ला ह राज्य अउ केंद्र शासित प्रदेश मन ल भेजे गे चिट्ठी म कहे हे कि कोरोना संक्रमण म कमी ल देखत ये आशंका हे कि लोगन नियम के पालन करे म लापरवाही कर सकत हे। ओमन राज्य मन ले कहिन हे कि ओमन कोरोना संक्रमण के फैलाव ले बांचे बर बड़ संख्या म लोगन मन के इकट्ठा होए म कड़ा नजर राखय। चिट्ठी म आशंका जताए हे कि मेला, उत्सव, धार्मिक कार्यक्रम अउ समारोह के मउका म भीड़ जुटे ले कोविड के नवा मरीज के संख्या बाढ़ सकत हे। एखर सेती तिहार के दौरान कोरोना ले बांचे बर दिशा निर्देश मन के पालन कराए ऊपर जोर दे जाए। भारत ह कोविड टीकाकरण अभियान म एक अउ महत्वपूर्ण उपलब्धि हासिल कर ले हे। करीबन 25 प्रतिशत लोगन मन ल कोविड के दुनों टीका लगाए जा चुके हे। कुल पात्र आबादी मन ले करीबन 44 प्रतिशत लोगन मन ह पहिली टीका लगवा ले हे। अब तक 87 करोड़ 66 लाख ले जादा टीका लगाए गे हे। एती छत्तीसगढ़ म अब तक करीबन 1 करोड़ 87 लाख टीका लगाए गे हे। एमा ले 1 करोड़ 35 लाख ले जादा लोगन मन ला पहिली टीका अउ 51 लाख ले जादा लोगन मन ला दुनों डोज लग गे हे। इही बीच, प्रदेश के 15 जिला मन म काली कोरोना संक्रमण के एको नवा मरीज नइ मिलिस। पूरा प्रदेश म काली होए 23,000 ले जादा सैंपल मन के जांच म सिरिफ 26 मन के संक्रमित पाए गिस। प्रदेश म अभी सक्रिय मरीज के संख्या 283 हवय। ग्रामीण क्षेत्र मन म आबादी भुइयां म रहवइया संपत्ति मालिक मन के ड्रोन के माध्यम ले सर्वेक्षण करके ओला अधिकार अभिलेख दे बर स्वामित्व योजना शुरू करे गे हे। ये योजना ल लागू करे बर राज्य सरकार के राजस्व विभाग ल नोडल विभाग बनाए गे हे। योजना के पायलट चरण म छत्तीसगढ़ के दुरूग, कबीरधाम अउ कोरबा जिला मन ल शामिल करे गे हे। छत्तीसगढ़ भू अभिलेख आयुक्त ह बतइन हे कि छत्तीसगढ़ म ये योजना ल बछर 2024-25 तक पूरा करे के लक्ष्य राखे गे हे। प्रदेश म आदिवासी मन के आस्था के केंद्र बड़े डोंगर अउ अमर शहीद गैंद सिंह के कर्मस्थली परलकोट ल पर्यटन स्थल के रूप म विकसित करे जाही। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह हल्बा आदिवासी समाज के प्रतिनिधि मन ले गोठ बात के दौरान ये घोषणा करिन। ओमन कहिन कि शहीद गैंद सिंह के जीवनी ल पाठ्यक्रम म शामिल करे जाही। मुख्यमंत्री ह कहिन कि आदिवासी अंचल म सिंचाई सुविधा बढ़ाए बर सरपंच के माध्यम ले उंखर क्षेत्र के नदिया नरवा म पानी रिचार्जिंग बर नरवा योजना म प्रस्ताव तैयार करे जाए। प्रदेश के राजीव गांधी ग्रामीण भूमिहीन कृषि मजदूर न्याय योजना के तहत प्रदेश के आने-आने जिला मन म अब तक 2.5 लाख ले जादा आवेदक मन ह पंजीयन कराए बर अर्जी जमा कर दे हे। योजना के तहत पंजीयन बर अवइया 30 नवंबर तक अर्जी मंगाए गे हे। योजना म ग्रामीण भूमिहीन कृषि मजदूर परिवार के चरवाहा, बढ़ई, लोहार, मोची, नाऊ, धोबी, पंडित जइसन पौनी पसारी व्यवस्था ले जुड़े परिवार ये योजना के तहत लाभ लेके पात्र होही, जिखर तीर कृषि भूमि नइ हे। योजना के तहत हितग्राही परिवार ल हर बछर 6000 रूपिया के अनुदान राशि सोझे उंखर बैंक खाता म जमा कराए जाही। छत्तीसगढ़ म अब नवा पीढ़ी ल महात्मा गांधी के बुनियादी शिक्षा ले जोड़े जाही। गांधी जी के आदर्श अउ सिद्धांत ले लइका मन ल जानकारी दे बर एला एक विषय के रूप म 5वीं ले 12वीं कक्षा के पाठ्यक्रम म शामिल करे जाही। एमा शहरी के संगे संग ग्रामीण क्षेत्र के लइका मन ल गांधी जी के मंशा के अनुरूप शिक्षा दे जाही। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह एखर बर मुख्य सचिव ल निर्देश दे हे कि लइका मन के सर्वांगीण विकास के संगे संग आत्मनिर्भर बनाए वाला शिक्षा के प्रबंध राज्य शासन डहार ले करे जाए। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़न बाचे समाचार कोति। प्रदेश के ग्राम पंचायत मन म 2 अक्टूबर ले ग्राम सभा मन के आयोजन करे जाही। ये ग्राम सभा म गांव के विकास अउ रोजगार समेत आने-आने महत्वपूर्ण विषय ऊपर गांव वाले मन के संग गोठबात करे जाही। इही कड़ी म रायपुर जिला के कलेक्टर सौरभ कुमार ह जम्मो अनुविभागीय अधिकारी अउ जम्मो जनपद के मुख्य कार्यपालन अधिकारी मन ल 2 अक्टूबर के ग्राम सभा के तैयारी करे के निर्देश दीन हे। कलेक्टर ह जम्मो जनपद के तहत हरेक ग्राम पंचायत म ग्राम सभा के आयोजन करे बर एक समय सारणी तैयार करे बर कहिन हे, जेखर ले एके तारीख म कोनो भी ग्राम पंचायत के एके गांव म ग्राम सभा के आयोजन हो सकय। राज्य के प्रमुख विपक्षी दल भारतीय जनता पार्टी ह धर्मांतरण के मुद्दा ल लेके काली संझा रईपुर म मुख्यमंत्री निवास के घेराव करे के कोशिश करिन। ए दौरान बड़ संख्या म पार्टी कार्यकर्ता अउ पदाधिकारी मन ह गिरफ्तारी दीन। ए संबंध म पत्रकार मन ल जानकारी देवत रईपुर के भाजपा जिला अध्यक्ष श्रीचंद सुंदरानी ह बतईन हे कि रईपुर जिला के जम्मो 16 मंडल मन के करीबन 8000 कार्यकर्ता मन ह पार्टी के 16 प्रमुख नेता के अगुवई म गिरफ्तारी दीन। इही कड़ी म आज भिलाई म घलो भाजपा कार्यकर्ता मन ह पुलिस थाना के घेराव करे के प्रयास करिन। इही बीच, पार्टी के मीडिया प्रभारी ह बतईन हे कि भाजपा के राष्ट्रीय महामंत्री सीटी रवि काली भिलाई म सेवा अउ समर्पण कार्यक्रम के तहत संगोष्ठी म शामिल होही। ओमन पार्टी के आने-आने मोर्चा के पदाधिकारी मन के बइठका घलो लीही। सूरजपुर अउ मनेन्द्रगढ़ के जंगल म हाथी मन के जांच दल ह तीर तखार के गांव मन म अब्बड़ अकन कच्चा मकान मन ल गिरा दे हे। उहें, सूरजपुर जिला के सरहदी गांव म हाथी मन के कुचले ले एक झिन मनखे के मउत होगे। ओती, मनेन्द्रगढ़ क्षेत्र के फुलवारी टोला गांव म घलो करीबन 40 हाथी मन के घूमे के सेती गांव वाले मन म डर अमा गे हे। उहें, राजनांदगांव जिला के राजाडेरा गांव म हाथी मन के पहुंचे के सेती गांव मन ल खाली कराए जावत हे। काली ये हाथी मन ह राजाडेरा के स्कूल के दरवाजा ल तोड़ दिस। उहें, हाथी मन के दल ह फसल ल घलो नुकसान पहुंचाए हे। इही बीच, बालोद जिला के मोहला क्षेत्र म घलो करीबन 25 हाथी मन के दल घूमत हे। ये हाथी मन ले बांचे बर गांव वाले मन ल सचेत कर दे गे हे। लइका अउ माईलोगिन मन ल कुपोषण ले बचाव बर ये बेरा प्रदेश भर म पोषण माह के तहत आने-आने कार्यक्रम राखे जावत हे। इही कड़ी म आज बिलासपुर के क्षेत्रीय लोक संपर्क कार्यालय डहार ले राष्ट्रीय पोषण माह के आयोजन मुंगेली जिला के कंतेली गांव म करे गिस। एखर तहत पोषण ले जुड़े चित्रकला, रंगोली, निबंध अउ मटका फोड़ प्रतियोगिता के आयोजन करे गिस। कार्यक्रम के माध्यम ले सही पोषण देश रोशन के थीम के संग माईलोगिन, लइका अउ सियान मन ल प्रेरित करे गिस। उहें, आजेच कंतेली गांव के सरकारी आयुर्वेदिक अस्पताल म निःशुल्क स्वास्थ्य शिविर के आयोजन करे गिस। पोषण माह के दौरान छत्तीसगढ़ी सांस्कृतिक कार्यक्रम घलो प्रस्तुत करे गिस। रायपुर स्थित पत्र सूचना कार्यालय अउ प्रादेशिक लोक संपर्क ब्यूरो डहार ले 15 ले 29 सितंबर तक हिंदी पखवाड़ा के आयोजन करे गिस। ये दौरान कार्यालय के अधिकारी अउ कर्मचारी मन ल राजभाषा हिंदी म जादा ले जादा काम करे बर प्रोत्साहित करे गिस। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। केंद्रीय गृह मंत्रालय ह जम्मो राज्य अउ केंद्र शासित प्रदेश मन ले केहे हे कि तिहार के दौरान कोविड नियम के कड़ाई ले पालन होना चाही। ग्रामीण क्षेत्र मन म स्वामित्व योजना के तहत आबादी भुइयां म रहवइया संपत्ति मालिक मन के ड्रोन के माध्यम ले सर्वे करे जाही। अउ प्रदेश के ग्राम पंचायत मन म 2 अक्टूबर ले ग्राम सभा मन के आयोजन करे जाही। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।